तानाशाही नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? इंसाफ। नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरे संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै तां इस बेल्लै अस जिला रियासी तसील पौनी दा पंचायत कोठियां दी वार्ड नंबर 4 बिच आं। इत्थै लोकें साढ़े कन्नै राबता कीता ऐ, इ'नें लोकें गी परेशानी आवा करदी ऐ क्योंकि इद्धर इक सड़क निकला करदी ऐ, पर कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते जेह्ड़ा सड़क दा पानी ऐ ओह् लोकें दियें जमीनें बिच सट्टेआ जा करदा ऐ। तो पूरी केह् गल्लबात ऐ, अस इं'दे कन्नै गल्ल करने आं। सर, केह् नांऽ थुआढ़ा? बलवंत राज। जी, तुसें केह् परेशानी आवा करदी ऐ? महाराज, ऐसी ऐ कि जेह्का ना जबरदस्ती पानी सट्टा दे, जे अगर कोई सुलह सलाही गल्ल होऐ, जी। तो अस मन्नने गी त्यार आं। जी। और जेह्के ना इ'यां जबरदस्ती जि'यां करा दे न, इ'यां जेह्की नेईं होनी चाहिदी। जी। साढ़े बी जेह्के ना किश आदमी इस गल्ला गी चांह्दे न, किश नेईं चांह्दे। जी। और जेह्की ना एह् साढ़ी आपूं बिच्चें जेह्की ना इ'नें लोआइयै गल्लबात, जी। गल्लबात कीती ऐ साढ़े कन्नै जेह्की ना, जे एह् जेह्की ऐसा निं होना चाहिदा। और नेईं कोई सुनो ना साढ़ी गल्ल, तो अस इक रोड ब्लाक करगे इस गल्ला च कि अस जिमींदारी ऐ, साढ़ी जिमींदारी ऐ, और अस जेह्के ना, और इत्थै फसल कमाने आं, हर चीज जेह्की ना इत्थै बंदर नेईं रौह्न देआ दे। जी। और इस वास्तै साढ़ी जमीन इ'यां टिकी दी ऐ। जी। और जेह्ड़ा साढ़ी नेईं होऐ ते अस इत्थै हर फसल रांह्दे बनांदे। गल्ल करचै जि'यां विकास होआ करदा ऐ, हां। सड़क बना करदी ऐ इद्धर, हां। और तुस केह् चांह्दे ओ कि कि'यां पानी कड्ढेआ जाए? नेईं, नेईं, ओह्दे एह् इक ना अग्गें नाली बनाई जा। जी। ओह्दे नाली बनाइयै और जेह्का ना पानी ते जाना गै जाना नीचे, जी। है ना, पानी अस रुकावट निं करा दे। और एह् साढ़ी अग्गें गल्ल निं सुना दे हैन। जी। इस वास्तै जेह्की ना बड़ी मेहरबानी करनी चाहिदी, ओह् ते साढ़ी जेह्की नी गल्ल सुननी चाहिदी। जी, बिल्कुल। है ना? साढ़े कन्नै होर बी इत्थूं दे लोक मौजूद न। हां जी। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम जगदीश कुमार ऐ। जी। ते तुस केह् आखगो कि जि'यां इत्थै विकास होआ करदा, सड़क बना करदी ऐ, हां जी। पर एह्दे कन्नै कन्नै तुसेंगी परेशानी बी आवा करदी ऐ, हां जी। और केह् परेशानी आवा करदी ऐ, ओह्दा कि'यां इत्थै हल कीता जा? दिक्खो, मेन प्रॉब्लम ऐ, अस एह् चाह्न्ने आं कि डेवलपमेंट होऐ, जी। विकास होऐ, जी। रोड बने। अस सिर्फ असें दिक्कत ऐ इक पानी दी, जी। ठीक ऐ। साढ़े कन्नै इ'नें कल जबरदस्ती कीती ऐ, जबरदस्ती जेसीबी लाई ऐ, जी। ठीक ऐ, इत्थुआं पुली लगे पान, जी। ठीक ऐ। अस आए ते असें जेह्ड़ी ओह् जेसीबी बंद कराई। असें मेन मुद्दा ऐ पानी दा, जी। मेन मुद्दा ऐ असें पानी दा, की के अगर पानी इत्थुआं पुली सटदे न ते असें जेह्ड़ी पक्की नाली थल्लै धोड़ी असें दित्ती जा। अगर थुआढ़ी बाड़ी बिच पक्की नाली तुसें बनाई दिंदे न ते क्या तुस ओह्दे उप्पर सैह्मत ओ? अस सैह्मत आं। अस सैह्मत आं। सैह्मत आं। तो क्या तुसें अपने जेह्ड़े पैंच सरपंच न उ'नेंगी सनाया? उ'नेंगी सनाया, उ'नें इस चीज गी आए ओ ते असें सनाया उ'नेंगी कि भाई असें जेह्ड़ा इ'यां पानी नेईं सट्टन देना, असें पक्की नाली देई ओड़ो। ओह् बोलन लगे कि भाई असें पक्की नाली नेईं देई सकदे। जी। ते फिर बोलदे न कि भाई इ'यां रौह्न देओ एह्। जी। रोड इ'यां रौह्न देओ। रौह्न देओ। तो फिर जिस बेल्लै उ'नें एह् गल्ल गलाई ऐ ते ओह्दे बाद इ'नें जबरदस्ती इत्थै कम्म करने दी कोशिश कीती ऐ। रैह्न देओ, फिर अस चली गे। उसदे बाद इ'नें जबरदस्ती कीती ऐ, जी। जबरदस्ती करियै जेसीबी इत्थै लाई ऐ। जी। ठीक ऐ। जी। ते फिर अस आए ते असें बंद करवाई। तो एडमिनिस्ट्रेशन अग्गें केह् गुहार लागे तुस? अस इ'यै कि भाई साढ़ी जेह्ड़ी पानी दा कोई सोर्स कीता जा, असें नाली पक्की दित्ती जा। जी। ठीक ऐ। जमीन बर्बाद नहीं। साढ़ी जेह्ड़ी जमीन ऐ, बर्बाद नहीं होऐ। ठीक ऐ, असें सोर्स ऐ इ'यै। जी। मतलब जमीन दा, अस जमीन बिच्चा कमाने आं और खन्ने आं, अपना गुजारा करने आं। जी। तो चाचा जी, केह् नांऽ थुआढ़ा और तुस केह् आखगो एडमिनिस्ट्रेशन? मेरा नांऽ ठाकुर दास जी, में इक हैंडीकैप आदमी आं। मेरी एह् जमीन इस्सै उप्पर दारोमदार ऐ सारा। जी। इ'नेंगी में आखेआ कि भाई गल्ल सुनो कि तुसें, असेंगी रोड बनने दी असेंगी कोई तराज नेईं। जी। और रोड बनना चाहिदा और ग्रां दी डेवलपमेंट होनी चाहिदी। जी। मगर गल्ल सुनो कि इ'नें मेरी 21 कनाल जमीन ऐ, उस जमीन बिच एह् पानी सुट्टा दे न। में हैंडीकैप आदमी आं, में ते इत्थूं गै कोई माल मवेशी गी इत्थूं गै पालना, जी। अपने टब्बर दा बी गुजारा इत्थूं करना। सनाओ जनाब, में कैसे करी सकना? जी, बिल्कुल। तो जि'यां इ'नें अपनियां परेशानियां सनाइयां न, असें दिक्खेआ हा पिछले दिनें इ'यै सड़क उप्पर अस इत्थै आए हे और पीएचई डिपार्टमेंट गी बी नोटिस नेईं हा दित्ते दा, उं'दियां जेह्ड़ियां पाइपां हियां उं'दा बड़ा नुकसान होआ हा। पर जेह्ड़े ठेकेदार मनमानी करदे न, जि'यां हून इ'नें लोकें दा जेह्ड़ा बी फसल बूह्टा एह् रांह्दे न, ओह्दे उप्पर एह् निर्भर न, उत्थुआं एह् अपना पैसा कमांदे न। पर अगर इं'दा लोकें दा नुकसान कीता जा, पानी इं'दियें जमीनें बिच सट्टेआ जा, ओह्दे कन्नै इं'दा जेह्ड़ा फसल बूह्टा गी बड़ा नुकसान होंदा ऐ। ते अगर ठेकेदारें एह् कम्म लाए दा, एह् लोक सैह्मत होई गेदे न कि इद्धरें इक अगर असेंगी नाली कड्ढी दिंदे न, पानी सारा बाह्र कड्ढी दिंदे न, तो अस इद्धरें रोड एह् बनाई लैन, पुली बनाई लैन, पानी कड्ढी सकदे न। तो इं'दा किश ना किश हल करना चाहिदा। और इ'नें लोकें एह् बी गलाया कि अगर साढ़ी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् खत्म नेईं होंदी ते अस रोड बी ब्लाक करगे। मिगी देओ इजाजत। नमस्कार, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।